ॐ नमो भगवते श्रीरामचन्द्राय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय अयोध्यापुरवासिने श्रीरामाय महामुनिपरिवेष्टिताय सकलदेवतापरिवृताय कपिसेनाशोभिताय भक्ताजनाज्ञानतमःपटलभञ्जनाय ह्रामसाध्यसाधनाय ह्रीं सर्वभूतोच्चाटनाय ऐं सर्वविद्याप्रदाय क्लीं जगत्त्रयवशीकरणाय सौः भूमण्डलाधिपतये रां चिरञ्जीवी श्रीरामाय सर्वभूतप्रेतपिशाचराक्षसदानवमर्दनरामाय रां ह्रीं रूं रैं रौं रः मम सकलशत्रुसंहारण बडवानलरामाय घोररूपाय ॐ फट् स्वाहा। ॐ नमो भगवते श्रीरामचन्द्राय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय अयोध्यापुरवासिने श्रीरामाय महामुनिपरिवेष्टिताय सकलदेवतापरिवृताय कपिसेनाशोभिताय भक्ताजनाज्ञानतमःपटलभञ्जनाय ह्रामसाध्यसाधनाय ह्रीं सर्वभूतोच्चाटनाय ऐं सर्वविद्याप्रदाय क्लीं जगत्त्रयवशीकरणाय सौः भूमण्डलाधिपतये रां चिरञ्जीवी श्रीरामाय सर्वभूतप्रेतपिशाचराक्षसदानवमर्दनरामाय रां ह्रीं रूं रैं रौं रः मम सकलशत्रुसंहारण बडवानलरामाय घोररूपाय ॐ फट् स्वाहा। ॐ नमो भगवते श्रीरामचन्द्राय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय अयोध्यापुरवासिने श्रीरामाय महामुनिपरिवेष्टिताय सकलदेवतापरिवृताय कपिसेनाशोभिताय भक्ताजनाज्ञानतमःपटलभञ्जनाय ह्रामसाध्यसाधनाय ह्रीं सर्वभूतोच्चाटनाय ऐं सर्वविद्याप्रदाय क्लीं जगत्त्रयवशीकरणाय सौः भूमण्डलाधिपतये रां चिरञ्जीवी श्रीरामाय सर्वभूतप्रेतपिशाचराक्षसदानवमर्दनरामाय रां ह्रीं रूं रैं रौं रः मम सकलशत्रुसंहारण बडवानलरामाय घोररूपाय ॐ फट् स्वाहा। ॐ नमो भगवते श्रीरामचन्द्राय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय अयोध्यापुरवासिने श्रीरामाय महामुनिपरिवेष्टिताय सकलदेवतापरिवृताय कपिसेनाशोभिताय भक्ताजनाज्ञानतमःपटलभञ्जनाय ह्रामसाध्यसाधनाय ह्रीं सर्वभूतोच्चाटनाय ऐं सर्वविद्याप्रदाय क्लीं जगत्त्रयवशीकरणाय सौः भूमण्डलाधिपतये रां चिरञ्जीवी श्रीरामाय सर्वभूतप्रेतपिशाचराक्षसदानवमर्दनरामाय रां ह्रीं रूं रैं रौं रः मम सकलशत्रुसंहारण बडवानलरामाय घोररूपाय ॐ फट् स्वाहा। ॐ नमो भगवते श्रीरामचन्द्राय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय अयोध्यापुरवासिने श्रीरामाय महामुनिपरिवेष्टिताय सकलदेवतापरिवृताय कपिसेनाशोभिताय भक्ताजनाज्ञानतमःपटलभञ्जनाय ह्रामसाध्यसाधनाय ह्रीं सर्वभूतोच्चाटनाय ऐं सर्वविद्याप्रदाय क्लीं जगत्त्रयवशीकरणाय सौः भूमण्डलाधिपतये रां चिरञ्जीवी श्रीरामाय सर्वभूतप्रेतपिशाचराक्षसदानवमर्दनरामाय रां ह्रीं रूं रैं रौं रः मम सकलशत्रुसंहारण बडवानलरामाय घोररूपाय
ॐ फट् स्वाहा। ॐ नमो भगवते श्रीरामचन्द्राय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय अयोध्यापुरवासिने श्रीरामाय महामुनिपरिवेष्टिताय सकलदेवतापरिवृताय कपिसेनाशोभिताय भक्ताजनाज्ञानतमःपटलभञ्जनाय ह्राम् असाध्यसाधनाय ह्रीं सर्वभूतोच्चाटनाय ऐं सर्वविद्याप्रदाय क्लीं जगत्त्रयवशीकरणाय सौः भूमण्डलाधिपतये रां चिरञ्जीवि श्रीरामाय सर्वभूतप्रेतपिशाचराक्षसदानवमर्दनरामाय रां ह्रीं रूं रैं रौं रः मम सकलशत्रुसंहारण बडबाणलरामाय घोररूपाय ॐ फट् स्वाहा। ॐ नमो भगवते श्रीरामचन्द्राय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय अयोध्यापुरवासिने श्रीरामाय महामुनिपरिवेष्टिताय सकलदेवतापरिवृताय कपिसेनाशोभिताय भक्ताजनाज्ञानतमःपटलभञ्जनाय ह्राम् असाध्यसाधनाय ह्रीं सर्वभूतोच्चाटनाय ऐं सर्वविद्याप्रदाय क्लीं जगत्त्रयवशीकरणाय सौः भूमण्डलाधिपतये रां चिरञ्जीवि श्रीरामाय सर्वभूतप्रेतपिशाचराक्षसदानवमर्दनरामाय रां ह्रीं रूं रैं रौं रः मम सकलशत्रुसंहारण बडबाणलरामाय घोररूपाय ॐ फट् स्वाहा। ॐ नमो भगवते श्रीरामचन्द्राय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय अयोध्यापुरवासिने श्रीरामाय महामुनिपरिवेष्टिताय सकलदेवतापरिवृताय कपिसेनाशोभिताय भक्ताजनाज्ञानतमःपटलभञ्जनाय ह्राम् असाध्यसाधनाय ह्रीं सर्वभूतोच्चाटनाय ऐं सर्वविद्याप्रदाय क्लीं जगत्त्रयवशीकरणाय सौः भूमण्डलाधिपतये रां चिरञ्जीवि श्रीरामाय सर्वभूतप्रेतपिशाचराक्षसदानवमर्दनरामाय रां ह्रीं रूं रैं रौं रः मम सकलशत्रुसंहारण बडबाणलरामाय घोररूपाय ॐ फट् स्वाहा। ॐ नमो भगवते श्रीरामचन्द्राय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय अयोध्यापुरवासिने श्रीरामाय महामुनिपरिवेष्टिताय सकलदेवतापरिवृताय कपिसेनाशोभिताय भक्ताजनाज्ञानतमःपटलभञ्जनाय ह्राम् असाध्यसाधनाय ह्रीं सर्वभूतोच्चाटनाय ऐं सर्वविद्याप्रदाय क्लीं जगत्त्रयवशीकरणाय सौः भूमण्डलाधिपतये रां चिरञ्जीवि श्रीरामाय सर्वभूतप्रेतपिशाचराक्षसदानवमर्दनरामाय रां ह्रीं रूं रैं रौं रः मम सकलशत्रुसंहारण बडबाणलरामाय घोररूपाय ॐ फट् स्वाहा। ॐ नमो भगवते श्रीरामचन्द्राय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय अयोध्यापुरवासिने श्रीरामाय महामुनिपरिवेष्टिताय सकलदेवतापरिवृताय कपिसेनाशोभिताय भक्ताजनाज्ञानतमःपटलभञ्जनाय ह्राम् असाध्यसाधनाय ह्रीं सर्वभूतोच्चाटनाय ऐं सर्वविद्याप्रदाय क्लीं जगत्त्रयवशीकरणाय सौः भूमण्डलाधिपतये रां चिरञ्जीवि श्रीरामाय सर्वभूतप्रेतपिशाचराक्षसदानवमर्दनरामाय रां ह्रीं रूं रैं रौं रः
मम सकलशत्रुसंहारण बडबाणल रामाय घोररूपाय ॐ फट् स्वाहा। ॐ नमो भगवते श्रीरामचन्द्राय स्मरणमात्रसन्तुष्टाय महाभयनिवारणाय अयोध्यापुरवासिने श्रीरामाय महामुनिपरिवेष्टिताय सकलदेवतापरिवृताय कपिसेनाशोभिताय भक्ताजनाज्ञानतमःपटलभञ्जनाय ह्रामसाध्यसाधनाय ह्रीं सर्वभूतोच्चाटनाय ऐं सर्वविद्याप्रदाय क्लीं जगत्त्रयवशीकरणाय सौः भूमण्डलाधिपतये रां चिरञ्जीवि श्रीरामाय सर्वभूतप्रेतपिशाचराक्षसदानवमर्दन रामाय रां ह्रीं रूं रैं रौं रः मम सकलशत्रुसंहारण बडबाणल रामाय घोररूपाय ॐ फट् स्वाहा।